हमारा उसे ना मारे ना कहले है जे बूढ़ा ब्यास का तो पाछा से मारे ले आई आगा से मारे ले ए बाबा भगवान कृष्ण की जीवन भर हम तारा पछे से मारे भगवान कृष्ण की जीवन भर हम तारा पछे से मारे के आदत है जय दे दादा तने को माई के तने भक्ति मारा बा हेलो देखा तने एकरा के तने बना के रखा धनी हम मास्टर धनी हज्जा भगवान तारा के बनौले रखस इहे न माने हो यदि व्यास का तेरे माई के भजन त बेंजो लगे भजन बजावे के चाहे इना जे हम कहतने जे माई आवो आके हमर लाज बचाओ अइला के समझाओ जे पतरी कमरिया जीवन भर रही है राजा जी तारा बोलहु का लूर नहीं खे एत गरी बाबा तारा बोलहु का लूर नहीं खे अब बताएं हमनी के गंगा जी माता है तो कहत रहे जे बूढ़ा का पछवा गंगा जी बड़ी हां हमारा पछवा गंगा जी बड़ी इनका पछवा गंडक नदी बड़ी कहीं कहां हमनी के बक्सर जिला के लास्ट बॉर्डर हो तो माने गंगा जी बड़ी आ छपरा जिला जब लास्ट करब न तो ये गंडक नदी बा बहुत गहरी नदी आतना कोहिड़ा नदी हो वही नदी में गज ग्रह के लड़ाई भई रहे 10,000 बरिस तक आतना इनकर गहिरा नदी हो कतनो बाप रे बाप मासो गिरा देबे न आधा चले जय दाता तनी बोले के लूर सिखलो देखत नहीं कि टीका इनको देखत नहीं कि टीका इनकर टीका देखी आ इनकर करम देखन तो आसाराम के फूफा फेल हो जे बाप रे बाप माने इनकर करम देख ले ई है एजा का पंडित लोग हम नहीं कह ना एक घरी पंडित जी लोग के गोड़ लागे का मन घिनवा देले बा तना घिनवा दे ए जगह पंडित जी का हम नहीं कह ए जगह ना माने माने गोड़ लागे के तब माने ऐसन करम देखे तो कहब कि 3 दिन हम बिना खइले रह चाचा हमनी के मंच पर उपस्थित बानी एक माला से हम स्वागत करब भगवान रग बनौले रही हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा रवा हमनी के गार्जियन बनी कतना रवा बढ़िया बढ़िया बात रवा कने तने को जोरदार ताली बजे ना ना तने हमरो के तने को डाल लेबे दी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा एही तरह से मान सम्मान बन रहा जरूर जरूर एकदम गायब अभी गाओ तने उहे के बड़ी बड़ी मान सम्मान हमरा के दिले बने हार्दिक हार्दिक स्वागत बच्चा के गोड़ लगत नहीं एही तरह से मान सम्मान बन रहा अरे सब के बाप रे बाप हाथाना सुमिरन में पछहरिया के नाम बोले के चाहिए कहत रे बुढ़ा का बे कहत रे जे ते बोका चुप रहो तो वो कहत रहे कि ते बोका चुप रहो हमारा बुझाते नहीं कि असली मेन बोका कौन है
ये तो ऊ कहत रहे कि ते गधा चुप रहो ते गधा अच्छा कह हमार कहे कहना मुझे आदमी लेके आइल बड़ा जब मैं खाली सरवाई से गधे है ये मर्द गधा है अब ऊपर के लेके टहरल फिरता रहो गधे का मंडलीय हो गई बोका कहीं क्या सुबराने में मर्द सुमिरने में लागत रे कहे हतना देश में अब बताई मैं कहला भाई सिटी मर रहा तो कहत रहे का दो सिटी आ बूढ़ा व्यास में कह दो कहता कि अब बताई को अब एगो के भूत का दो कहते जे मरे ने हई रे त कहतिए जे काले मेरे त हमरा के एगो फराक कीन दस रे त फराक ते कहतिए जे एगो आईफोन लेबरी अरे आईफोन के त 1.5 लाख दाम बा एगो सस्ता में है स्मार्टफोन लेना रे इहे अच्छा सुमिरन हो इहे सुमिरन हो ओ कहते जे गरम पानी रे अच्छा बड़ा बढ़िया जगह पर आके गरम भइल कहतिया जो ठीक ठीक इहे जगह है यही जगह के नाम है लाल सिंह के डेरा जाए तो बढ़िया जगह पर आके गरम भइल बिया भैया तोहनियो लो जुड़ा जइबो लो तोहनियो लो जुड़ा जइबो गरम भइल बड़े रे त बड़ा ठंडा जइबे रे ये सुमिरन हो आई बुझा तले जो हम बहुत जमौले बनी हम जमौले बनी का जमौले बड़ा का जमौले बड़ा देखा तनी मोबाइल में मोछ देखा हां कहता रे जब बूढ़ा के का तो मुड़िया के केस छील के सन पपड़ी खाई रे अरे कौन कौन हमर बार छीलबे रे हेनिया के छील ली है हेनियो के छील ली है हर एक बात कहल ना जाए बाप रे बाप तनी एगो माई के एगो पचरा गाई ओकरा बाद में हनुमान जी के जय बोलो रात भर सुमिरन ना अगरबत्ती एगो बार चाहे 75 को बार श्रद्धा होके चाहिए तत तनी मुड़का पत्र तनी एगो माई के पचरा गाई ओकरा बाद में हनुमान जी के जय बोलो सुमिरन के हम खत्म करो बोले के तनी लूर तनी सिखल लो बाबा कुछ लगा तारा लो बोले बाबा अरे अच्छा बाप रे बाप जरी बाप ऐसा नहीं समझे लोग करम देख ले बनो 3 दिन खोई बना भैया देखा तहरा से होई निमन अब ई कहत रे अपन चैन बन कर हो ई गौनई देखे खातिर नहीं खाना ई गौनई गावे खातिर नहीं खाना केकर चैन खुला बा केकर बटाम खुला बा हेरे मर्दे हाय केकर काम लायक हां माने केकर काम लायक बा केकर बिना काम के बा मर्दे तही हे कुल लागत काल के बेस तनी बढ़ाता ना लगा तनके से पैसा तनके से जिया दो भाई 3 नंबर आई देख 3 नंबर आई देख ई 3 नंबर मऊ घवे ए लोग पचरो नहीं खेगावे आवो गावत रे जे निमिया के डाली मोइया रुको इनकर पहले भाव देखिए देखें वही में एक जना कहत ना जियो मौसी जियो ओहे में कहत रहे कि जीव मौसी जी मौसा निकल अरे बाप रे बाप हमरा बुझाते नहीं खे जब मैं खंदन में के लेके आइल बालो गादहा बोका मौसी उसी के लेके अपन चलल बालो मौसी के लेके आइल बालो कि चला ए बड़ा बूढ़ा मौसा लगाओ नहीं बा बाप रे मर्द तारा लोग बोले के तो ना कोई लूर नहीं के अच्छा निमिया के डाढ़ में गवाई तो कैसे गवाई कैसे आराम से हमने के माता बहन बेटी लोग बैठ के गावे ला आ इनकर मुंह जनता नहीं गावत रे जे निमिया के डाढ़ मोइया लागे लोरा बाती और कहो असली जे गावे वाला होई आराम से बैठ के गाए आई चुनरिया ओढ़ के हमारा और मुंह में बीज गावत रहे अरे तय लोग के मऊ गाए के आदो बात बाजे देखो कतनो हो जाइबो लेकिन अपना जिला के छाव ना नु छुटी ना कतनो हवा बाबा तो तू छपरा जिला हवा कतनो मर्दई है नु तो तन के समय उगा जाए हाय हाय ए बाबा
देखा सुना तारा गोल पर गिरता नहीं ए भैया कमेटी वाला इनका का पंडाल में लेकर मत जाइए का है पंडाल में लेकर जाए तो मर्द दूसरा का छोड़ा इनका के देख के महिषासुर में उगा जाए वो करो पुरान का याद तो का बात तो करा महिषासुर में उगा जाई है भैंसा पर चढ़ल बा कही कि भैंसा हट थोड़ घड़ी खातिर इनके पर चढ़े दे अरे जाए तो लाल बा तरवर मोती जलबा चरवा ए रामन में हो तरवा तो माई मोरी लावेली तारा भरवा ए रामन में कम मारो अब देखो मैं बोका चल गेले से हां एगो 14 नंबर बोका बैठल औ हे सबसे तो सिवा अरे जाय दे दादा बढ़ावत और ना शिव जी बढ़ावत ए लोग के गियर में रखो ए लोग के बताओ जे बक्सर जिला में केने माने कौन चीज केने बा ए लोग के बताओ भा लगले बबुआ भैया हम हर एक साल आइले चाहे जहां प्रोग्राम में जाइले एक ही बात कहिले अपना माई से बढ़ के देवी या बाप से बढ़ के देवता केहू ना अच्छा दुर्गा जी बाड़ी सरस्वती जी बाड़ी हर एक मूर्ति हमने कर